करवाऊं काका तै बात। तेरे तै समझाई थी ना आराम तै, अक भीतर जा काम कर ले, ऊपर आके जची है। नुए चली जाओगी, किमे खा के जाओगी? माँ। हाँ बेटा। कोचिंग की फीस दे दे ना, मास्टर काल की फीस की कहण लाग रहे हैं। ए बेटा, काम पर से तो ल्याई ना, मैं काम पर ल्याऊंगी ना, जब तन्ने दे दूंगी। ओ माँ, फीस तो देणी जरूरी है ना। कोई ना बेटी, आज ल्याऊंगी शाम को। ठीक सै माँ, आज सांझ के ल्या दिए ना, फिर कोचिंग में कोनी बैठण देंगे। ठीक है बेटा, मैं ल्या दूंगी। और जा, रोटी बना राखी, रोटी खा ले। ना माँ, इब भूख कोनी। ना बेटा, मैं बना राखी, भूखी मत जा, जा खा ले, जा। हे भगवान, शाम की ल्याऊंगी, बात करूंगी उससे। इब तक ठेकेदार आया भी ना सै, छोरे की फीस भी लिख के जाणी, के करूं मैं? घर नै जाण का टाइम होग्या, ठेकेदार तो इब तक आया भी ना सै। के जवाब दूंगी उसने? भाभी। हाँ रे। सारे मजदूर गए, तू कोनी गई घर नै? के करूँ देवर, मन्ने रुपया लेके जाणे सैं ठेकेदार से। ठेकेदार पे पैसे? हाँ देवर, छोरी की फीस देणी है। ठेकेदार पे पैसे मन्ने ले लिए, और भाभी तन्ने जो पैसे दे राखे थे ना, उसके ब्याज के पूरे ना होए इबे। तन्ने ले लिए? और? अब मैं छोरी की फीस कठां से ल्याऊंगी? छोरी छोरी लाग रही, के छोरी कलेक्टर लगाओगी अपने? अब छोरी की फीस कठां से दूंगी? देवर, या बता मन्ने, तन्ने क्यों ले लिए रुपये? भाभी, मन्ने कोई मतलब कोनी तेरे पीसा का, ठीक सै? पढ़ाओगी छोरी ने, मेरे तो पैसे पाड़ दे पहले, छोरी पढ़ाण की लाग रही है तेरे। देवर, तू तो घर का है, तन्ने तो कुछ सहारा लगाणा चाहिए। भाभी, के सहारा लगावां, तेरे पढ़ाई पढ़ाई लाग रही है। आजकल टेम बहुत खराब सै, और मैं तन्ने ठीक कहूँ, छोरी ने गेड़िया में दे दे। मन्ने मेरी छोरी खातर बेरा है, के करना है, के ना करना, घणा ज्ञान मत बांटो। भाभी, मैं तो तन्ने ठीक कहूँ सूं, आगे तेरी मन की मर्जी, के करे के ना। ठीक है देवर। ठीक सै, करे भला हो बुरा। ज्ञान बांटना दी, मदद को नाम करने। छोरी ने तो पढ़ाऊंगी मेरी। ले भाई, आज उसने बलबीर ने पैसे दे देंगे, 20 एक हजार मांगा था बेचारा, दे देगा होगा जी उस पर। और के, यो हैंडपंप का भी काका। हाँ भाई। के काम लाग रहे हो? काम के भाई, उसकी 20 एक हजार रुपये मांगा था वो बलबीर, दे देंगे। हैं? अच्छा। बोल भाई। तो काका, मन्ने भी किमे पैसा काम था। अरे राज, तन्ने के डांटूं सूं, कितने ले ले। न्यू है काका, वो पैड़ी मोटरसाइकिल खराब होगी, नई मोटरसाइकिल लेके आणी है। फिर नई लिया, बोल कितने चाहिए तन्ने? लाख एक रुपये चाहिए थे। मैं लाख, तू कम उसमें जा एजेंसी में, और मैं तेरे फोन पर कर दूंगा, तू उनका कर दिए। हाँ, हाँ, ठीक सै। हैं? ठीक सै। और वही वा काल वा भी आई थी, वा तेरी काकी। कौन सी काकी? अरे वा प्रिया की माँ। वो क्यां खातर आई थी? बोली, पैसे दे दे 10 एक हजार, और पहले का ब्याज भी ना दिए, ना पहले पैसे दिए सैं। बोल्या, छोरी का लगाऊंगी और घर में किमे खर्चा होगा भाई, बता। पैसा की जरूरत सै? के बात है? प्रिया खातर कोई छोरा छारा देख लिया के उसने? अरे ना, छोरा का नाम तो दोनों जनी जी ना हो सै। फिर क्या जरूरत पड़गी उसने पैसे की? वा प्रिया ने कलेक्टर बनाने की सोचा सै। ओहो, उसने कलेक्टर बनाओगी? वा किते काला मुंह देख कर वा सारा खानदान का। या बात कही थी मन्ने, इस छोरी ने ब्याह दे, बढ़िया रहेगी। कोनी दिमाग मानदी अगली का। जवान छोरी है, स्वासण होई री, ब्याहण जोगी हो रही सै, नू ना अब दूसरा घर घाल के एक और न करे। अरे किमे भाई राज, 19-20 की भी कहानी होगी ना, या म्हारी नाड़ कटेगी। या तो इसका बाप तो मर गया, और हमने सुनने पड़ेंगे। किमे अब्बल नहीं उड़ रही सैं दोनों माँ बेटी। किमे कर दिया थी इलाज इसा का? वहाँ ना पड़े काका इनका इलाज तो। भाई कर दे, ना तो गाम में मुंह दिखाणा सै। ये माँ बेटी छोड़ नहीं, मुंह दिखाण जोगा आपां ने। तो पैसा भी के बोले तू? अरे छोरी ने ब्याह दियो ना, तो पैसे तो मैं दे दूं रे। और मैं के, मैं ब्याह ही दूंगा और बोल उसने। राज, उनके तो बहुत बड़े ख्वाब सैं भाई। काका, पढ़ लिख गई ना, तो अपना ही नुकसान सै। भाई, नू कर ले, तू फिर भी समझदार सै, इसके गेड़े दुबा दे कह सुन के नै, घणा ठीक रहवांगे। या बात सही कह काका। आजकल अखबार आवै सै ना, 100 बातां में तै 50 बात इसी आवै सै, बोले फलाणा की छोरी उस गेली भाजगी, ब्याह कर लिया कोर्ट में, नू कर लिया, आधा तो अखबार इनका भरया पावै सै बातां का, तन्नै बेरा है। काका, घणा सोच में घेर दिया तन्नै तो मैं। भाई, सोच तो मेरे भी सै, जिबे तो मैं तेरे आगे बताई सै। चलो, इसका समाधान करना पड़ेगा। समाधान कोनी, इस बात पर गौर करिए भाई। देखिए काका, कदे घणी सोच में पड़्या रहे अर मैं एजेंसी में बाट देखूं, रुपये आओगे, रुपये आओगे। अरे मैं तेरे पैसे गेर दूंगा, और तन्नै घणी जरूरत सै, या गाड़ी ले जा, मोटरसाइकिल ले जा, तन्नै किसे ना है के? काका, आपां नै सेकंड हैंड चीज बरतण की आदत कोनी, आपां तो पन्नी पाड़्या करां। भाई ठीक सै भाई, जवान छोरा है भाई, तू पन्नी पाड़ ले भाई, ठीक सै? ठीक सै। और के? माँ। हाँ बेटा। इतनी वार क्यों कर दी आज? ये बेटा, वो ठेकेदार कोनी आया था। अच्छा। उनकी बाट में थी मैं। और फीस ले आई? ये बेटा, तेरा काका नै पहली से ले रखा है रुपया। ठेकेदार पे ले गया? ठेकेदार से लेगा, जो मांगे था ना, उसने पहली हिसाब करके लेगा। माँ, काका नै थोड़ी भी शर्म ना आई? कोनी आई बेटा, तू चिंता मत करा, मैं किते काम देखूंगी और मैं तेरी फीस दूंगी। तू चिंता मत कर। इब कित देखेगी काम? यो तो मुश्किलां तै मिला था। तू चिंता ना कर बेटी, तू अपनी पढ़ाई पे ध्यान दे। माँ, चिंता क्यों ना करूं, काल फीस देणी है कोचिंग में। काल तो कोनी बणेगा, लेकिन परसों ल्या दूंगी। और बेटी सुन, सारां से ऊपर है के तन्नै पढ़ाण लाग रही हूँ, मेरी नाक मत कटा दी। ना माँ, किसी बात करे है तू। ठीक है, मैं बस पढ़ ले। बेटा, तू पढ़ ले। माँ नै भी सिर्फ मेरी पढ़ाई के कारण मजदूरी करनी पड़ रही है। ना माँ नै एकली का पेट के भारी है। ठीक है, सबकी सुणे है, अर फिर भी सबके में मेरे खातर करण लाग रही। काका नै भी कती शर्म नी आई। न्यू तो बेरा ही था काका नै, अक मेरी माँ की दिहाड़ी मजदूरी तै म्हारा घर चालै है। पर फिर भी जाके आऊं एक बार काका धोरै, के बेरा दे दे मेरे तै फीस के रपिये। जाऊं, माँ तै ना बता के जाऊं ना, फिर कोनी जाण देगी। ले, उसके पैसे दे आऊंगा सारे। बेचारा कह था दे जिए थोड़े, दिहाड़ी करी थी अगले नै। काका, वो मैं न्यू कहूँ थी, जो ठेकेदार पर रुपये लाए थे ना माँ की दिहाड़ी के, वे मेरे ती दे दो। के करेगी? काका, कोचिंग की फीस भरनी है, थमने के बेरा कोनी, माँ की दिहाड़ी मजदूरी तै घर चालै है, और फिर थारे के कोई चीज की कमी है जो थम उस पर तै रपिये ले आए? म्हारे पीसे हराम के कोन्या, ठीक सै? काका, हराम के तो कोन्या, पर थारे सगे भाई की तो बेटी हूँ, थारी भी बेटी हूँ। गेरड़े पैसे ना दी तेरी माँ ने, कद दोगे? काका, नू बता। थोड़े थोड़े करके दे देगी, पर ये मन्ने फीस देनी बहुत जरूरी है, ना मन्ने कोचिंग तै काढ देंगे। मेरे आगे गोड्यां तक आंसू ना गेरै, वो भी मैं ठेकेदार पर ले आया, चोखा ना तो ये भी ना मिला रे मन्ने, उस पर तेरी माँ तेरी फीस भर दे रे। हैं? काका, मैं तेरा आगे हाथ जोड़ूं, मैं दवा दूंगी थोड़े थोड़े करके सारे रुपये। कित दवा देगी तू? कोन देने पैसे रे मेरे को, कोन एक आना तेरे खातर, पढ़ाई खातर। काका। क्या करेगी पढ़ के? हैं? क्यों काका, थारी जितनी भूख तो म्हारे भी ना आ रही। हम म्हारी मजदूरी के तो मांगां हां, के तेरे पै उधारे लेण आई हूँ? फालतू ना बोलै छोरी, ठीक सै? अरे कानून लगाओ साड़ा की ने। चली जा घर में। क्यों रो, एक और मारूंगा। पैसे मांगे सै म्हारे पे, शर्म नहीं आंदी। बनेगी किमी, नाम कढवाओगी म्हारा या। प्रिया, प्रिया, हाँ, आज पैदल किस तरह जा रही है? के करूं, 2 घंटा बाट देखी मन्ने तो, फिर मखा पैदल ही चाल पड़, इतनी देर में तो घर ने ना पहुंच जाती। आजा बैठ, मैं छोड़ दूंगा। ना गोपाल, मैं पैदल चली जाऊंगी, तू जा, तेरा काम कर ले। दिमाग खराब है, कोई 2 बीघ बस है घर, पूरा 2 किलोमीटर है, बैठ पीछे छोड़ दूंगा मैं। रहण दे ना, क्यों जिद करे है, खामखा तेरा और टाइम खराब होगा। किम्मे कोनी हो, बैठ जा। चल। किताब कड़े है तेरी? किताब तो लाइब्रेरी में जमा करवा दी। अच्छा। हाँ, दूसरी किताब लेनी है। अरे पार्टी भी दे देंगे, के बात होगी? पार्टी की मना है तेरी? चलो, मैं फेर बात करूंगा तेरे तै, रुक 1 मिनट। ये प्रिया किस छोरे गैल जाण लाग रही है? मैं सोचूं था वो ही काम हो गया, या करवावैगी म्हारा कितै ना कितै काला मुंह। हाँ, टिंगरी नै तो बाद में देखूंगा, पहले छोरे नै आण दे, इसकी तसल्ली घालण दे। कितना टाइम हो गया, आया ना है। रुक रे। हाँ भाई। बंद कर इसनै। कर ली बंद, बोल। कड़े का है पंछी? मेरी छोड़, तू न्यू रास्ता में क्यूकर रोक रहा है? तू कौन है? म्हारी भाण बेटी नै लेके जा तू, अर म्हारे तै पूछै कि तू कौन है? बेटी? अच्छा, प्रिया के? हाँ। तो क्या हो गया, घर ए तो छोड़ के आया हूँ। के लागै तेरी? मैं तो बेबे मानू हूँ। फंस्या बाद सब न्यू कह्या करैं कि बेबे लागै है, ठीक सै? अर जिसी तेरी सोच सै ना, उसी दूसरां की सोच मत समझ, आई बात समझ में? एक तो गलती कर रह्या अर ऊपर तू बोल के दिखावै है। बोलण पकड़ने की किस तरह हिम्मत होई रे तेरी, हैं? मेरी बात सुणे, अरे दीख मत जाइए दुबारी। नहीं। समझा ना? नहीं जान तै खो दूंगा, ठीक है? देख लिया। चाल, चाल। के देखेगा? या छोरी तो है ना, म्हारा बट्ठा बट्ठा के मानेगी। इसका किमे न किमे राह घालणा पड़ेगा। चल राज। ये दो ही घूंट मार लेंगे, आग बन गई तो। काका। हाँ भाई राज। तू उड़ै आग बाळी जाइए, इन्नै ढूंढ उजड़ गया। के हो गया? जिस चीज का डर था ना, वो ही हो गया। अरे साफ साफ बता, के कहवै सै? प्रिया नै तो अपणी नाक कटवा दी। मन्नै एक छोरा गैल जाती देखी थी वा। अच्छा रे। हाँ, इसी जैसी बैठी, जणे बेरा ना उसका बस के कहा होगा मेरे तो रही। इब तू मेरे आगै आया, उसके दो रह जड़ दे राछे, करड़े करड़े। उस छोरे का तो काम बांध दिया मन्नै, टेक दिए एक दो, वो तो दिखण ना गा, पर मन्नै एकला जाऊं तो डर लागै है उनके घरां। या छोरी है ना, इस पगड़ी की इज्जत राखी कोनी इसनै। रुला दी इसनै म्हारी। तन्नै के डर लागै? चल मैं चल लूंगा, उसकी माँ धोरै, इसी बात करै है। जब तो तेरे धोरै आया हूँ, तन्नै लेके चलूं साथ, कम से कम मेरे में कमी तो ना काढेंगे। कमी काढेंगे, तू मारे चल। चल तो। काढेंगे कमी। छोरी में कमी को देखण, करवा दिया नाश सारा घर का। मेरा घर में सै के ना सै, कितै सारी सै वा। प्रिया ए। भाभी। हाँ देवर। भाईचारा में बैठण चोखा छोड़ेगी, कोनी छोड़ेगी? के बात होगी? के बात होगी? वा छोरी तन्नै बेरा किसे किसे मोटरसाइकिल पै हांडै सै। मन्नै देखी सै। मेरा यो भाई बताण आया। अच्छा। मन्नै तो कही थी ना, इस छोरी की रांद काट दे। और तेरे भाभी से ना तो मैं कहूँ आनोड रिश्ता कर दी, मैं लगा दूंगा। और म्हारी इज्जत खराब कोनी करवाई जा। ठीक है? म्हारे खानदान की नाक कटवा दी। के कहेंगे लोग हमनै? और तेरे भाई की छोरी सै। देवर, इसी कोई बात कोनी जिसी थम कहण लाग रहे हो। मेरी छोरी सीधी आवै अर सीधी जावै है। काकी, मन्नै देखी थी मेरी आँखां तै, वो छोरा गैल चिपकी बैठी थी अर कंधा के ऊपर हाथ टेक रख्या था। वे इसके लक्षण सै अच्छे? इब तो इसनै मेरे आगै बता दी, ना तो इसका तो यो दिशा है, काट के दाब देगा उसनै। ठीक है देवर, जो थामनै अच्छा लाग्गै ना वो कर लो। देवर, इसा घर में रिश्ता देखिए, आगला मेरी छोरी नै पढ़ा दी। तेरे तो पढ़ाई पढ़ाई लाग रही सै। कर दूंगा रिश्ता ठीक सै इसका, और पीसे लगा दूंगा, कोई चिंता ना करिए। तेरा इसा चल रहा है दिमाग में कि सुबह ही डंड लाग ज्या। भाई। देवर। ठीक सै, कर देंगे इसका काम। मैं बताऊं काका, साफ बात है, मन्नै आगे जै गलत हरकत में पागी ना, मैं जान तै मार दूंगा उसनै, पहले बता दी है। मैं न्यू कहूं सूं, या छोरी तड़कै ताई घर तै बाहर पां नहीं टेकेगी, घर नै रखेगी इसनै। ठीक सै। और इसकी पढ़ाई। हाँ। ठीक है देवर। कितै ना कितै म्हारा काला मुंह और करवाओगी। चट मंगनी चट ब्याह कर दूंगा, चिंता ना करिए। ठीक है। ठीक सै। जैसा वो देख लो। करूँ, छोरी की पढ़ाई में लगन है। मैंने इनकै आगै तो हाँ कर ली, पर मन्नै कहीं न कहीं करके प्रिया भी तो मनानी पड़ेगी ना। माँ। हाँ प्रिया। के बात है? न्यू चिंता में किस तरह बैठी है? ये बेटा, वो तेरा काका आया था। के कह था? वो तेरे रिश्ता की बात करे था। रिश्ता की? हाँ। फिर माँ, तू के बोली? बेटा, मन्नै तो हाँ भर दी। माँ, हाँ क्यां तै भरी है तन्नै? तन्नै बेरा है ना, इब्बे तो मेरी पढ़ाई चाल रही है, और पढ़ लिख के मन्नै किमे बणना है, इस घर का ब्योंत सुधारना है। बेटी, देख तेरी पढ़ाई के कारण मैं भी कितनी दुखी हो रही हूँ, ना मन्नै बाहर काम मिलता, ना तेरे सिर पे बाप। यो बहुत बड़ा फर्ज है बेटी, जो मन्नै पूरा करना सै। माँ, फिर मेरी पढ़ाई का के होगा? बेटा, अगलो घर अच्छो है, पढ़ाएगा। माँ, कोई ना पढ़ाता, बस एक बार हाँ करे हैं अर फिर ब्याह के बाद सब मुकर जाए। ना बेटी, तेरे काका ने इसा रिश्ता देख्या है, अगला तेरी पढ़ाई पूरी करवाएगा। फिर माँ, तू रोवे क्यों है? बेटा, इब तेरा ब्याह कर दूंगी, तू मेरे से दूर चली जाएगी। माँ, किसी बात करे है, मैं तेरे तै दूर कद्दे भी ना हूँ। छोड़, जा रोटी बना दे। अर जुकर काका कह ना, न्यूए कर लिए, कोई बात ना। ठीक है बेटा। प्रिया, रिश्ता खातर हाँ कर दे। तेरी वजह तै तेरी माँ भी बहुत परेशान हो रही है। कम तै कम तू ब्याह करके दूसरे घर चली जागी, तो माँ नै मजदूरी तो ना करनी पड़ेगी। देखी जागी, पढ़ाई होगी तो ठीक, ना होगी तो भी ठीक। ठीक सै। और चल, देखा वाली ब्याह कर देंगे जी। देखा वाली दोनों पासा हो गई। हाँ, दोखी हो ली जी आप। हाँ ना, ठीक सै जी। फिर तावले करो के ब्याह की? तावले कर देंगे, क्या देर लगानी है? चट मंगनी चट ब्याह कहूँ रे, कर देंगे काम यो। करण का सै। ना, ठीक सै। उनका रसूल काम में देरी की सी। हाँ, स्याणे बालक हो रहे हैं। अब मेरे भी रोटी टुक आला सारा हो जाएगा, काम धंधा एकली पिटी जाऊं। काम सारा आवै सै जी छोरी नै। अच्छा। किमी बनवा लियो, किमी काम करवा लियो, ना कोनी क्या है काम। हाँ, न्यू तो उसकी माँ के बतावे थी। तो देख लो, कद का मुहूर्त के सै? मुहूर्त तो भाई देख, बता दी रही पंडित जी, तो आज फोन करके नै पूछ के नै करवा देंगे। कर लो तो हमें बेरा पाड़ियो है। और के? थोड़ा जल्दी वाला मुहूर्त करवा लिया, ठीक रहेगा ना? भाई, जल्दी करना है। म्हारे कान तो बेटा चाहे आज कर लियो। बस तो जी, आपकी साथ इतनी, म्हारी भी इतनी तावल है जी। बस तो। हमारा भी इतनी तावल है। बस। कौन का आग्रह जी? न्यू सै, एक बात और रहगी, फिर तम तड़के न्यू कोई बताई कोनी। बताओ जी। इब न्यू ला लियो, किल्ले हैं 10, छोरा एकला है सै, न्यू ला लियो। इब तो माँ बेटे रगड़ा रगड़ा हो रहा, दोनों है। फिर थोड़ा बहुत खेत का भी कर लेगी छोरी। खेत का कर लेगी जी। उन्हें धीरे धीरे सिखाओगा, लेके जाओगा, तो वो ढाल के तो पड़ जाएगी। ना, फिर तो ठीक सै। कुआन कोन करवाओ छोरी किसे काम की। हाँ। बस तो शिकायत जी मेरे कान तक कोनी आओ कोई भी। बस जी, हम दोनों सोचा है। हाँ। राम राम जी। राम राम राम। हाँ बेटा। के? तेरे रिश्ते की बात पक्की होगी। अरे ब्याह की तैयारी करांगे बेटा। चलो ठीक सै माँ, इस बहाने तन्ने भी सहारा हो जाएगा। सहारा के हो जाए बेटा, मैं तो गंगा नहाई हो जाएंगी। और? अर बहू के सुथरी सै, जम्मा पटाखे वर्गी सै। माँ, हाँ। किसी हो, तेरी सेवा करण आली हो, मन्ने तो वाए चाहिए बस। अरे किसी क्यों करो, मेल तो मिलाऊं। अच्छा, एक मेरा बेटा है, तन्ने इसी ल्या दूं, काली तोए वर्गी, तड़के तो न्यू कह माँ के देख के आई। माँ, हैं? रंग रूप ना होया करता, इंसान का गुण होया करे। बेटा, गुण अवगुण तो पाछे देखे जा सै। सही बात। पहली बालक की शान शकल भी देखनी पड़े सै। छोरी जी, जी माँ मूरत वर्गी है जी। हाँ, वो तो देखे ली, बतान ला रही है। कागज है। और वो बेटा अपना काम सै, जिस बड़ा पे ढालांगे, वो तो कोरा कागज सै अपने लिए तो। सही बात। हाँ जी। हैं, जिसी लिखाई आप ही करांगे ने, वह लिखी जाएंगी बेटा। वो तो सही है माँ। हाँ, बस तो आप ही प्यार तै रखांगे, काम धंधा में ढालांगे, प्यार तै बोलांगे, तो वह अपने से क्यों लड़ेगी बता? ठीक सै माँ, बाकी जो बात करनी है तने सारी खोल कर ली तेरी। खोल करना न बता राखी सै भाई, बेटा 10 पढ़ रहे, हर 10 एक किल्ले सै, बता दी सारी। जी, 10 किल्ले का तो आज का टाइम पर राजा आदमी है जी। बस तो न्यू कहा करे, तमने हम राजा दिखे ने, तो थारे लेखा में राजा है रांगे। और वो न्यू कहा करे, स्याणे आदमी नौकरी बेशक लाग रहा हो, नौकरी आला जी घरे घर बनेगा, बालक पढ़ा सै, एक किल्ला कोन मोल लिया जा। मोल ना जी ना, बोल भी कोनी आवे, मोल आले तो सब चीज को तमी। अपने तो देख। जी, मैं तो कहूँ कि मैं आपकी मांग तो नहीं सै जी। मांग, मांग देखो जी, बेटी दे दोगे, इसते फालतू और के दोगे? और ऊं देखो, आपकी बेटी ने सब दे के राजी हैं, कुण हलवाई करवाओ सै? इन्हों का अगर चरखे पीढ़े तो देन तो रह गए लोग। इब तो कोई कार होई, गाड़ी होई, मोटरसाइकिल होई, लोग दे सैं आपकी बड़ाई ने देखो, हाँ, तो बड़ाई सै देखो जी। फिर म्हारी कोई मांग कोनी जी। चलो, बहुत बढ़िया, अच्छी बात सै, आपकी सोच नो बढ़िया जी, लगी पाछा हमें। कदे फिर कुआन हो भाई, यो कौन ना, दिया, ना, यो ना, कौन दिया? अपने कान तो कोई नाटा कोनी आओ, घरां बतेरा दे रख्या भगवान ने, बतेरा कमाओ सै मेरा बेटा, इसका जिंदगी लाओ। चलो, बढ़िया है बात। ठीक सै जी। चाय पानी पिया ठीक है। चाय बना ले। ना, ना जी, बस। हमने कित और वहीं पे तो बेटी ब्याही कोनी सै, पाछे तेरे बाप को जी ब्याह के आए थे। हाँ। अच्छा। और ब्याही के, पक्का काम हो गया था, ब्याही गई जी। हाँ, हैं? ठीक, ठीक सै जी। न्यू सौरिया घर का पाणी ना पिया करे। हाँ, आज इतने तो मैंने देख ली थी शकल तो, वहाँ पुराने टाइप के आदमी सै। बेरा कोनी पीऊंगी कोनी। ठीक है जी, चालां, हाँ? ठीक सै जी, राम राम। राम राम जी। यो भी ठीक हो गया बेटा। माँ, ठीक तो के हो गया? क्यों रे? देण देण ने क्यों नाटगी तू? किमे तो दे यार। अरे तो इशारा तो कर दिया मैं। मखा चरखा पीढ़ा कोई देंदा है कोनी, कोई कार दे सै, कोई मोटरसाइकिल दे सै। अब के हलवाई करवा के कुण राजी सै, फिर म्हारी तो किमे मांग कोनी। समझदार होंगे तो समझ जाएंगे इतने में। मन्ने तो लागे कोनी ये समझदार। हैं? नहीं तो कहे जाओ रे, गाड़ी बता दे कौन सी लेणी है, कौन सी नहीं। देख ले बावला, अपना हाथ में डोर आण दे, तू घबरावे क्यों सै? तेरी माँ के खेल देखिए फिर तू, बहू नै तो आण दे। जाणू हूँ मैं। हाँ, बस जाणे है ना। तो थोड़ी देखण लाग रहा। बस तो खिंचवा दूंगी मैं इनकी डोर, उसी देखिए तू बहू धोरै। ठीक सै माँ, देख लिए, जब गाड़ी नहीं मिली ना मन्ने, मैं खड़े टाइम नाट जाऊँ। गाड़ी बतावे सै, तू देखिए के ल्याओगी बहू, और मेरे इशारे पर नाचेगी। कोई ना, हाँ। घणे दिन कोनी रह रही, हाँ। मैं भी देख लूंगा। तू ज्यादा मेर ना लिए बहू की। ना, ना, माँ। हाँ, कदे बदल जा। मेर मेरी माँ की लूंगा, बहू की क्यों लूंगा? बस तो ठीक रहेगा, हिसाब हिसाब का। तेरे खातर चाय बना ल्या दूं? बना बेटा, बना, इब तो खुश होगी मैं। चाय बना ले। ले, मैं भी कर लूं किमे। प्रिया, ए बेटी प्रिया। हाँ माँ। क्या लाग रही सै? किमे ना माँ, चाय बनाई, थोड़ा सिर में दर्द हो रहा था, पियोगे? मेरी सुण, चाय तो तू पी ले, रसोई में काम इसा है, एक तो जुत्ती लेके ना बड़या कर, ठीक सै ना? ठीक है माँ। और सवेरे उठे ने, जब नहा धो के ने, और पहली पोछा लगा कर रसोई में, फिर चाय बना कर मेरे खातर, ठीक है ना? पहले नहावेगी उठदी, ठीक सै ना? ठीक है माँ। और रही बात दूसरी, एक तू फोन बहुत राखे सै हाथ के में, इसमें बता के गो ब्याह री सै? ना माँ। और? ऑनलाइन क्लास ले लूँ, थोड़ा बहुत पढ़ लूँ। क्लास क्लूसां छोड़ बेटी, घर का धंधा घणा है सै, देख मैं प्लाट में कितना काम कर आई, और तने बेटा रोटी भी कोनी पोई, बता, चाय की कोपड़ी ठाई खड़ी सै बेटा। माँ, चाय तो मैं फेर पी लूंगी, रोटी बना दे। ना, चाय तो पी ली, तो तन बना ली। इब के बावड़ी, तने मैं जमाए मारना सोचूं हूँ। अच्छी बहुत लागे तू मन्ने। ठीक सै ने? और न्यू करिए, चून अपना थोड़ा ओसणा कर, रात तन चून घणा ओसण दिया, और वो फ्रिज में धरना पड़े बेटी। माँ। फ्रिज का चून है ना, ना तो बेटी मन्ने कदे खाया, और ना मन्ने अच्छा लगा, ना मेरा बेटा खा। माँ, अंदाजा कोनी आया, आगे तो थम बता दिया करो कितना ओसणा। अपने यो इसका मैं डोंगा हाथ रखा है ना, यो एक डोंगा भर के ने, और यो ओसण दिया कर, ठीक है? और दाल बनानी हो, कटोरी है, हाँ। एक कटोरी दाल गेर दिया कर, ठीक सै ना? उसमें कम थामी नून, चलो कम तो खटा जा, तेज ना गेर दिए बेटा। ठीक है। और चाय चू बनावा नी बेटा, जद न्यू सोचा कर भाई माँ आगी, ये छोरा आ गया, अपने सारा इकट्ठी बना ल्यां, सुथरे लागां। माँ पी लो थम या, मैं और बना लूंगी। न्यू ना सोचे, मैं तने मुंह रोकूं, मैं बताऊं, फिर सुथरे लागां, देख घर के अभी बैठ के रोटी पानी खावां। हाँ। सारे सुथरे कोनी लागां। अरे एक एकली बना के पियो तो दूसरा कोई आवे ना बेटा, तो न्यू कहे थारी बहू खराब सै। ठीक है माँ, आगे तो ध्यान रखूंगी। हाँ, इसी शिकायत नहीं आनी चाहिए। ठीक सै। कर ले अपना, पी ले चा। ठीक। मैं ना कहूँ काका, प्लाट आला काम कर ले, चार दीवारी खेंच ले, कोई कब्जा करके बैठ जा, मैं कित कित सरबजाई करूंगा। अरे वो राजवीर वाला छोरा बिन्नू है ना, हाँ। वो कह था, न्यू ले भाई खिन्नू, मैं ठेका ले लूंगा और बिहारियां ने पकड़ ल्याऊंगा। रुकियो एक बार। के कहा भाभी? देवर, मैं न्यू कहवे थी, मेरे धोरे तो फोन कोनी, प्रिया का फोन फान आया कुछ? भाभी, तू चिंता ना करे, बढ़िया घर में छोरी ब्याह राखी सै, और छोरी पे घणे काम हो जा सै, और फिर वो पढ़े भी तो सै ना, और फिर मेरा भी टाइम कोन लागदा, आज मिला लूंगा फोन मैं। देवर, थम फोन मिला लिया करो। मिला लेंगे भाभी। थम बता दिया करो, छोरी सुख सी रहेगी तो। सुख में ब्याह राखी सै, तू तो खामखा टेंशन कर रही सै। और भाभी, मैं तो एक बात और कहूँ था, तन्ने दो रोटी खाणी सै, तू मेरे कान खा लिया कर। और जो ब्याह में तो जो खर्चा लग गया था, वो मैं तेरे पर लेंदा कोन्या। जो तन्ने पहले पैसे ले रखे सै ना, उनका ब्याज और घणे बन गए हो। वो कम तै कम यो तेरा घर सै ना, यो मेरा नाम कर दे। दो रोटी मेरे कान खा लिया कर, तन्ने के करना है? सही बात सै, दो रोटियां का सहारा तन्ने भी हो जाएगा, अर इन्ने दो रोटियां भी खा लेगी। देख ले भाभी, सोच ले तू, देख। और चिंता ना करे, छोरी का जो किमे सै ना, बात सूचक सै, माफ कर दूंगा। ठीक है देवर, थामी के मेरा बुरा थोड़ी चाहोगे। बुरा तो हमने आज ताई किसी का चाह्या कोनी, है काका? ना, हमने तो किसी का बुरा कोनी करया। और भाभी, मैं तहसील में जाके और मैं कागज तैयार करवा दूंगा और या कार्रवाई करवा के तू भी निफराम और मैं भी, और ये पैसे जितने बनेंगे, मैं आग लग दे दूंगा जिसके मैं ले रखे सैं। सही बात सै। ठीक है देवर। ठीक सै? ठीक है देवर, थम के मेरी बुरी चाहोगा? ना ना भाभी, आज तन्नै बेरा हम तो बुरा करया ए ना करां किसे का। हम तो भला करता है। मैं ना कहूँ था काका, मार गया एक तीर तै दो निशाना। हमने तो सदा ये काम करे भाई। न्यू बता नै, तू तो अपनी अपनी सोच रहा है, थोड़ा बहुत मेरे बारे में तो सोच। मैं तो सारा ए सोचूं राज, तन्नै न्यू बेरा है, मेरै कौन सी औलाद सै, मेरै तू ही सै किमी। हाँ भाई, ये सारे पैसे तन्नै बरतणे हैं। हाँ भाई। हाँ, बस ये तो कमा ही जाऊंगा। कमा लेगी और या किसे दिहाड़ी धप्पा जा सै ना, इसके पैसे सारे लेवां, दो टीकड़े खागी, दे देंगे इसने। हैं? क्यां के टीकड़े, तू घर नाम करवा के म्हारी लात हो रहा है। अरे लात तो कड़ी बता कमाण जोगी, दिहाड़ी पै जा सै या। ठीक सै। हाँ, या बात ही सही कह है। और बुढ़ी होगी जिब काढ देंगे, चाहे म्हारे भामें वृद्धाश्रम में रहो और चाहे किते फुटपाथ पर सो, हमनै कोई मतलब कोनी। हाँ, चाहे म्हारी ओड़ तो छोरी करो। हाँ, किसे करो चाहे वैसे। हाँ? हमने काचा काटना। पेपर भी सिर पै आ लिए अर मेरी तो कती भी तैयारी ना हुई है। आज के बाद घर का काम जल्दी जल्दी निपटा के अर पढ़ाई करया करूंगी। ये के मंत्र से पढ़े है? मंत्र कोनी माँ। और? पेपर आ लिए सिर पे। किसके पेपर है? और मेरी तैयारी ना हुई है। मेरे पेपर। तैयारी? हाँ माँ, पढ़ाई की तैयारी मतलब। किसी तैयारी, के करण लागी तू? किताब नै क्यां तै ठाई बैठी सै, काम करे यार घर का, सुथरी लागे। माँ, सारा काम निपटा दिया और काम खत्म करके पढ़ण बैठी हूँ। तो पढ़ के कड़ै जागी? माँ, मेरी पढ़ाई चाल रही है, मैंने छोड़ी कब थी? तू बावली हो रही सै, बहू सै इस घर की तू, मैं कोनी पढ़ण दूँ। माँ, के बोलण लाग रही है? ठीक बोलूँ हूँ मैं। माँ, पर मेरा काका न्यू कह था, अगले तो पढ़ावांगे। अच्छा, मैं मेरे बेटा नै कोनी पढ़ाया बावली, तन्ने पढ़ाऊंगी। माँ। वो 10 पढ़ रहे हैं, बेरा कोनी तन्ने। तो फिर थमने मेरे काका तै न्यू क्यों कही अक हम पढ़ावांगे? कद कही थी और किसने कही थी? मतलब काका ने मेरे तै अर माँ तै झूठ बोली। या आंसू टेरने तो रहने दे, सुनगी ने? माँ। अर घर का काम करे, पापा हो रही सै। माँ, सारा घर का काम करके ही पढ़ाई करूँ मैं, मेरी पढ़ाई ना मेरी सुन, पढ़ाई करके कड़ै जागी पढ़ के ने? माँ, पक्का की मिनकी मैं बड्डी नौकरी लागूंगी, उसमें थारा भी तो नाम रोशन है। अच्छा, तू पढ़ के नौकरी लागेगी और मन्नै नौकर रखेगी, हैं? ना। जूती साफ मैं करूंगी। ना माँ, के कहण लाग रही है तू? ठीक कहण लाग रही सूं मैं। माँ, मेरी पढ़ाई ना छुटवाओ। ना, ये मगरमच्छ के आंसू मेरे आगे काढण की कोई जरूरत कोनी। घर का काम तावळा कर ले ना, तो खेत में आ जाया कर। मैं भी तो जाऊँ होड़ बड़ी खेत के में। माँ, थारा सारा घर का काम छुटवा रख्या है ना, मैं खुद तै करूँ ना, मैं पढ़ूंगी, मन्नै पढ़ण तै कोई ना रोक सकता। और खेतां का काम मैंने कदे ना करया, ना मन्नै करना आता। करना पड़ेगा। ना करूँ माँ मैं। थोड़ी करे तू, स्यामी बोले सै। माँ। अरे करे तू। आई ने 10 दिन कोनी होए, तेरे स्यामी बोलण लग गई। देख ले के चुबर चुबर करे सै। स्यामी ना बोलती, मैं पढ़ाई करूँ थी। हो रे। और माँ पढ़ण ना देती। पढ़ाई? देख इसके काम देख ले, के नौकरी करण लागी सामदी। मेरे काका तै बात तो थारी यही हुई थी, अक हम ब्याह बाद भी पढ़ावांगे। अरे, कद हुई थी? देख माँ, उननै भी झूठे बनाण लाग रही। और आप झूठी सै? माँ, समझ गई मैं, या सारी झूठ मेरे काका ने बोली है, पर मैं तो थारे तै कह रही हूँ ना, और पढ़ लूंगी। अच्छा, न्यू काका और झूठ बोली सै, न्यू करके मन्नै पंगाळै सै। बावली ना हो जाइए, जो मैं कहूँ ना उतना काम करिए, और मैं कहूँ ना उड़ै बैठिए, उड़ै उठिए। माँ, पढ़ाई तो मैं करूंगी, मन्नै कोई ना रोक सकता। कदे ना करा तू पढ़ाई। हाँ, न्यू डट गया। करो तूने पढ़ाई। क्यां तै हाथ उठाओ जी मेरे ऊपर? हाथ भी ना उठाऊं, मेरी माँ के सामने बोलण लग रही तू। स्यामी ना बोलती, मैं तो हाथ जोड़ के कहूँ, अक मन्नै पढ़ लेण दो। थमने ना बेरा काम को, मेरी माँ ने कितने सुख दुख तै पाली हूँ मैं। हमने बेरा भी कोनी। माँ। तेरा भोपा बणदा रे कमा कमा के, और बेरा कोनी हमने बावळे स्यामी। और अपनी हद में रह के घर का काम कर लिया कर, समझ गई? अरे, सवेरे ले जाके रोटी मैं ले आऊंगी, ठीक सै ना? या किताब उरे दे। माने कोन माने तू? यो कौन गया? लागी सा करना, करियो। काम कर घर का। माँ, मेरी किताब दे दे उल्टी। क्यों के? अब चली जाएगी भीतर ने। सामने के माँ, चेपे दे इसके। अरे शर्म को जा, सबको जोड़ दी। इसे इसकी माँ ने लक्षण सिखाए होंगे इसते ही। ठीक है, देखा जाए। जा सकती। काम कर ले भीतर जाके। अरे, मन्नै तो बेरा ए कोनी था इसी नालायक सै या। दे सूधड़ी सी, और देख सब पर आवे सै। हाँ, मन्नै बेरा पट गया, वो न्यू करके, वो न्यू करके जाने, ये पुड़ बुड़ जाएंगे जाने। लेण देण में तो नंगड़ थे। अरे। ऊपर तो देख किताब और ठा री है। बगा दे ना माँ, अपने के काम की है? चूल्हा में दूंगी, आग तो बढ़ेगी। दिमाग खराब कर दिया घरां बड़ते। इसे न्यू लिया कर, हाथां तळै काढ्या कर इसने। संभर जाएगी आपे ही। माँ, मन्नै तो नू सोची थी, चल कोई ना, धन ना ल्याई, घर का काम तो सुथरा करेगी। हाँ, बा करेगी, रसोई में आपे बड़ के चाय बना ले सै, कदे हलवा बना ले सै, कदे और वो गोल गोल के नाम ले थी बेरा ना, वो बनाऊं सूं बोले मैं तो। ये बहुत आवे इसने। तो माँ, खाण पीण तक की खटा गई थी, कोई दिक्कत ना थी। दिक्कत या बिठा होगी भाई, मेरे तो जम्मा चक्का जाम करेगी, नहीं। माँ, मन्नै बता दी है तेरे तई, नजर राख्या कर इस पे। नजर क्या, मेरे कने हाथ भी ठा सके सै, इसी नालायक सै। तोड़ के धर दिए जिस दिन हाथ ठावे। कसर तो लेके छोड़ूंगी मैं, फिर तू भाई लो लो रहा करे, ये मन्नै भी खतरा सै। जब मैं नहीं आंदा तो के बेरा। हाँ, ठा लिया हाथ, मार दे, कोई तसल्ली कोनी, चंडाल सै असली। ठीक होया तू आ गया टाइम पे। हेलो, हेलो। हाँ बेटी। काका, राम राम। राम राम बेटी। काका, तन्नै इतनी झूठ सच क्यों करी? न्यू बता मेरे ती। ए, तू रो क्यां तै है, नू बता मन्नै पहले। काका, आज मैं किताब लेके बैठ गी पढ़ण में, उस बात खातर दोनों माँ बेटा ने मैं जानवरां की ज्यूं मारी हूँ। थारी बात होई थी ना इनते, अक पढ़ावांगे आगे। आए, तू नू बता, जब तेरा सासू बटेऊ राजी कोन्या पढ़ाई में, तो टाला कर दे। फिर काका, पहले जो बात हो रही थी, उन पे तो रहना चाहिए ना इनने। अक बात ना होई, सच्ची सच्ची बता दिए काका। ए, साची तू गेल पड़ी है, के पढ़ के, के शिक्षा मंत्री लागेगी? अपना तू घर का काम करया कर, ना लड़ाई माचे। तो काका, के न्यू मारेंगे? तू एक बार जा इनते बात कर ले। ए, मन्नै तो काम घणे हैं, साढ़े ना दो प्लाट ले रखे, उन प्लाटां की बेबे मन्नै रजिस्ट्री करवानी है। तो काका, मेरी माँ तै बात करवा दे एक बार मेरी इब्बे। माँ तो बाहर जा रही सै, और ते तो मैं कहूँ सूं, घर का काम कर ले और खेत का काम कर ले, किम्मी ना धरया पढ़ाई पढ़ुई में। काका, मन्नै ना बेरा, तू मेरी माँ तै बात करवा, मन्नै तेरे तै कोई बात ना करनी। जो मैं कहूँ सूं ना, वो काम कर, फालतू बातां में ध्यान ना कर। मेरे खातर है ना, इसा फोन आणा चाहिए भाई, मैं खेत का काम करूँ, घर का भी करूँ, सारा परिवार बढ़िया रहे, पर पढ़ाई खातर मेरे धोरै फोन ना करया कर बार बार में। पर काका, तन्नै तो बेरा है ना, अक मन्नै पढ़ने का कितना वो था, और मन्नै पढ़ लिख के कितना बड्डा बनना है। बड्डा तो खेत में ही बन जाएगी, 10 किल्ले सैं इनके, अच्छे कमाओगे, 10 और ले लोगे। कोई फायदा कोनी इसते बात करण का। माँ ते भी बात ना करवाता। बाबा फोन भी खोस लिया काके ने। और मैं माँ के धोरे क्यूकर जाऊँ, क्यूकर बताऊँ माँ ने, और मैं कितनी दुखी हूँ। के बात है? कसर पूरी ना हुई के? ना, माँ ते मिलण का जी कर रहा है। मिलवाऊं तन्नै माँ तै? और किसका फोन मिला रखा था? काका तै बात करूँ थी। करवाऊं काका तै बात? तेरे तै समझाई थी ना आराम तै, अक भीतर जा काम कर ले, ऊपर आके जची है। नुए चली जाओगी कि मैं खा के जाओगी? हद कर दी इस लुगाई ने। इसका भाई ए बुलाणा पड़ेगा। काका तो कोनी काम का, वो ए घाल लेगा इसका किमे न किमे राह। राज, ले, एक पेटी भी रही पी गया, नशे हो गए सही। इब है ना, मेरी बात सुन ले। जिस चीज खातर मन्नै तू बुलाया है नी, मेरे उस काम का राह बांध जा। के बात होगी रे जा रे, बता सही। बात तो या होगी, के तो इसने अपनी भाण ने समझा जा, नहीं तू गेल ले जा। मैंने बता दी है, किसी दिन इन्हें जी तै मार दूंगा मैं। तो किमे बात भी होगी, किमे बातचीत छोटी मोटी घरां में होती रहा करी, के बात है? छोटी मोटी कोन्या, तन्नै बेरा है ना, मेरी माँ ने मैं 10वीं तक पढ़ाया, उसके स्यामी ले होगी और किताब ठा के खड़ी हो जाएगी। बोले, मेरे काका होर ने कही थी, पढ़ ली, पढ़ ली, हम नहीं पढ़ावांगे। अच्छा, यो सारा रोला किताबां का है? हाँ। यो रोला उत था, यो रोला अड़ै है। तो जब हमने या नू करके टपाई थी कि या पढ़ ली तो सारा नुकसान म्हारा है। नुकसान थारा है? थारा क्या नुकसान था? अरे कह्या करे ना, छोरी अपने पीहर में पढ़ ले तो पढ़ ले, सासरे जाए बात तो इसी पढ़्या करे, अगले घर काम थोड़े हो जाएंगे। मोड़े पढ़ा लिखा के और फिर ब्याह दो रे। रिश्तेदार है, पढ़ाई का नाम की तो हमने झूठ बोली थी इसकी माँ आगे कि हम इसे घर में ब्यावांगे, आगे जाके पढ़ लेगी। आगे माँ नै हाँ कर दी अर हमने इसके पीले हाथ कर दिए। अर वो भी सुणे, घर तै रपिये लगा के। रपिये लगा के? तो नू बताओ ना, तमने इसकी पढ़ाई तै दिक्कत के सै? पढ़ ले रे, तो अच्छी बात थी। देख, आड़े तो हम पढ़ा ना सकते, क्योंकि मेरी माँ की सोच तने बेरा सै जिसी सै। पर उड़े के दिक्कत आवती थारे? दिक्कत, दिक्कत थी रिश्तेदार, या बहुत बड़ी राज की बात सै, मैं नहीं बता सकता। मन्ने भी ना बताओ के, नू कहा करे, जिस आदमी गेल्या रोटी खा ले, अर शराबियां खातर कहा करे, जिस आदमी गेल्या दारू पी ले, उस तै किमे लकोणा नहीं चाहिए। या बात तो सही कह रिश्तेदार, जिस आदमी गेल बैठ के पी ली, उस माणस तै के लकोणा? हाँ तो, इब बता भी दे, के राज की बात सै वा? आराम तै, दीवारां के भी कान होवे हैं। अपना घर इसा सै, मेरी माँ ने बेरा है, रिश्तेदार आ रहा है, छोरा एक आधी बार घूंट सूंट ले लिया करे। तेरी भाणु है ना ऊपर, तू मने बात बता खोल के, के बात सै? भाण तो नाम नाम की है, इनके थे 3 किल्ले जो मेरे काका ने अपने नाम करवा लिए। और तो और घर भी बूढ़ी कने अपने नाम करवा लिया। 3 किल्ले तेरे काका ने नाम करा लिए? तेरे काका ने तो मेरी माँ आगे नू कही थी कि इसका बाबू दारू में डगा गया सारी जमीन। ये बात तो अलग ढाल की है, बात कुछ और है। के बात सै? अर नू बता। चल ठीक सै, तमने नाम करा लिए, तो ये थारे नाम हो गए। इसकी पढ़ाई तै तमने के दिक्कत थी? पढ़ाई तै दिक्कत या थी रिश्तेदार, या पढ़ लेवे तो अपना घर बार के बारे में जाण लेवे कि म्हारा कै किल्ला ही, कितनी भूम जमीन सै, घर प्लाट सब। इब या अनपढ़ बराबर सै, अन कोई नॉलेज कोनी। जै इसने बेरा लाग जाए तो म्हारे था पूरा का पूरा नुकसान, बोले तो टोटल लॉस। तो राज, एक बात और बता मन्ने। ठीक सै, जमीन नाम करा ली, कोई ना, इनका था भी कौन करणिया, वा भी ठीक सै। पर नू बता, मकान क्यां तै नाम करा तेरे काका ने? मकान की बात तो इसी है रिश्तेदार, म्हारे कोई टूक पोण आली ना थी, इसकी माँ टूक पो लेवे है अर आप खा ले है अर म्हारे खातर बना दे है। जब तक इसके हाथ पैर चल रहे हैं, या इस घर में सै, अर जिस दिन रुके, उस दिन इसके घर तै बाहर लात मार देंगे। ठीक सै रिश्तेदार, तू नीचे चल, नशे घणे हो गए, रोटी खा ले। हाँ रिश्तेदार, चल तू भी चल। चल, मैं सामान ठा आऊँ। हाँ, या बात सही है। नहीं, मौसी गिर जाएगी। हाँ। खड़ा करूँ के? ना, हो जाऊंगा, नू है, कई दिनां में पी है ना। आराम तै। ले, तेरा फोन ले जा। बहुत बहुत धन्यवाद रिश्तेदार। चल, आऊँ सूं मैं। सुरेश। आज असली सच्चाई का बेरा लाग गया। पर तन्ने करणा पड़ा है किमे, अपणे धोखा देगे इनने तो। प्रिया, क्यों गया? ना, किमे काम था? डरे ना तू। रोवे ना। अरे उसका तो मैंने माफ कर दिया। माफ? हाँ। के कहण लाग रहे हो तम? सारी गलती मेरी ही थी, जो मैंने तेरे ऊपर हाथ ठाया, तेरे हालातां के बारे में ना बेरा। प्रिया, चुप हो जा प्लीज। और मेरी बात सुन, ले या किताब। कल राज बुलाया तो मन्नै तेरे तै ले जाण खातर था, पर नशे नशा में उसने अपनी सारी सच्चाई बक दी। प्रिया, चुप हो जा, मैं हूं ना तेरे गेले। पर माँ? तू माँ की चिंता ना करे, वा चीज भी मैंने रात में सारी सोच ली थी। जिस टाइम माँ घर में नहीं होगी ना, घर का सारा काम मैं कर लूँगा। तू पढ़ लिया करिए, और दिन में तू मेरे गेल खेत में चाल पड़या करिए। आगी समझ में? क्यों? क्यों? उड़ै मैं खेत का काम कर लूँगा, तू अपना पढ़ाई करे जाइए, माँ कै न्यू हो जाएगी, अब बहू खेत में जा रही है। बस नू ना करे, और नू बता दे मन्नै तू, तेरा पेपर कद का है? एक महीना ही बचा है। एक महीना बचा है, और जितनी भी किताब ल्याणी है, मन्नै लिख के दे दिए। देख, मन्नै बेरा तो सै कोनी, कौन सी चाहिए, कौन सी नहीं, मैं ल्या दूंगा आप पे। मेरी माँ तै भी बात करवा दोगा ना श्याम? तू बात करण की कह है, दो चार दिन में माँ तै चाल के मिल आवांगे आपां दोनों जणे। ठीक सै, अर मेरी बात सुन, माँ तो जा रही है ताई बाला कानी, अर तू इतना पढ़ ले, मैं तेरे खातर चाय बना ल्याऊँ हूँ, गेट की मारूंगा मैं कुंडी, माँ आओगी बेरा पाट जाएगा। ठीक सै, अर आगे तै मन्नै रोंदी नहीं पाणी चाहिए, सिर्फ पढ़दी पाणी चाहिए। हाँ। एक बात तो सै बाला, चा तो स्वाद बणावै बहू थारै। अच्छा, तन्नै ना बेरा, बहू नै इसी खींच के राखूं सूं, सारा काम समार के करै सै। ठीक सै बेबे, न्यू हाथां तळै राखी जागी तो। मेरी और सुण। काल माँ आई घेर में तै। हाँ। अर किताब लिया बैठी म्हारै बहू। हाँ। मैं बोली, "के करै है?" बोली, "पढ़ूंगी।" अर बोली, "मैं तैयारी करूँ।" मैं, "कड़े की तैयारी करै सै?" और देखा ये कड़ै। बेबे, दो मारी रैपटे। मैं बोली, "पढ़ाई का अर म्हारा मेल के?" ठीक बात सै, हाँ। अपणा के काम आवै? इतने में आ गया छोरा। छोरा नै पकड़ के किताब मारी बगा के, दो मारे छित्तर। फिर बुला लिया उसके भाई नै। वो भाई समझा के गया सै, रोले करके गया बेरा ना। काल की दले बेटे नै फटक, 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 फटक काम करै, हाँ, का। ठीक करया। हाँ। तन्नै तो घणी लेट कर दी, अर मन्नै तो सरू मान दी एक साथ है। पहले तो खुद समारी, ए बाला। अब तो 10 दिन में छोरा समारदा रह सै। ए बाला, मन्नै लेट न्यू कर दी, माँ न्यू कहेंगे, इसा बाबू तो रह ट्रकां पर। अर या एकली रह सै, अर इन्नै बहू सुहांदी कोनी, छोरा खेत में रह सै। ज्यां की मारी मैं सोची ले आपे समर जाएगी। खाण की के ल्याड़ी सै। देखूंगी जिद्द रसोई में। अर कै फिर उन्नै फोन नै ले लेगी, कै किताबड़ी ले लेगी। वो किताब तो जब पाछे तै हाथ में ली कोनी सै। बढ़िया कर दिया। हाँ। म्हारी किताब तो ले कोनी, हाँ। किताब तै तो उसनै कोई मतलब कोनी। अर सारा दिन फोन में बड़ी रह सै। फिर तन्नै बेरा तेरे जेठ का। हाँ, सही बात सै। वो इसी सुणा दे सै हर का घर की, वा तो खड़ी कांबण लाग जा सै। ए बेबे, मन्नै राखणी पड़ै सै, दबड़का दबड़को, किस का छोरा दबड़का, वो तो पंडा छुटा के नुआए वासे ले, हर एक दिन आओगा सांझ नै, तड़के खा के रोटी, नहा धो के नै, बोला, "ट्रकां पै जावां।" तू ट्रकां पै रहण जोगा सै। के करे, और तो धंधा तो करणा पड़ेगा, वो भी के करे। हाँ। करण नै तो ये खेत के घणा ही आवै सै, छोरा के माड़ा कमावै सै। 10-10 किल्ला कमाई के माड़ी हो सै, हैं? कोनी मानैं ये बूढ़ड़े। बूढ़ड़े तो कोनी मानैं, बहुआं नै मनावांगे आपी, और तो कौन सा लड़का सही गुड़ देता करांगे। फिर तू के कमजोर सै, गोडियां तळै दाब लिया कर। तेरे हम टाल करूँ उसकी बड़ी। अच्छा। जचा दूँ। ठीक सै, मैं तो आप अच्छी समार्या करूँ। तेरा कद मैं सारी बता दूँ, बारणे क्यों गाऊँ। हाँ, ना, कहिए भी ना। पर और की बात हो जाए तो न्यू कहेंगे सासू पिट्टै सै। मेरा नाम भी कोनी हो। मैं वाह वाह सै तळे टोक अर ऊपर जोत न्यू राखूँ मैं तो। मैं तो आप, अर तीर ना जाण दी, मैं तो तावली सी। पीर मार ली कदे नागी बुच्ची के सै भी की। अच्छा। और वो काका है ब्याह पाछै शकल भी कोनी दिखाई सै भुंडा थोबड़े नै। अरे वो गुट्ठा सा क्या करम का भी कोनी। इसी बड़ी बड़ी बात मारै था, "चौधरण न्यू द्यांगे, चौधरण न्यू द्यांगे।" मैं दे दिया था मी, मैं तो कन्ना में भी काट दी थी। मैं बोली, "आपकी छोरी नै देके कुण राजी कोनी बावली बूच।" गाड़ी भी दे सै, मोटरसाइकिल दे, मरे तो मरे दे सै। हाँ। अपने कोनी दिया एक रेडिया भी। अच्छा, ये म्हारे आली धन तो भतेरा दे री सै। तू चोखी, तेरे भी करम चोखे हाँ, थे। मेरा तो ढूंढ तो ठाडा भर दिया। अच्छा। और ना मैं बड़ाई मारण दूं। बड़ाई तो मार ली, तो मारण जोगी कोनी, मारा क्या ना सारा है। और उसने न्यू बेरा है, उसके काका नै। क्यों जांदी यार, वा तेरी क्लास लावेगी जाणे। वो मेरे तै डरदा आवै कोनी आड़े। हाँ, ना तो मैं इसा ल्यूं ना टोसै सै नै, खैच के नै, उगलवा दूंगा तो। बताऊं के? घणा पीर आळा का आणा जाणा हो सै नै, जिब भी ढूंढ बिगड़ै है। ना, जाण जूण तो कोन जरूर, इसा छोरा कोन, छोरा कहे का सै, छोरा भी डरै है मेरे तै। बस तो फिर। हाँ। बणी बणाई सब छोरा ने मैं न्यू कह दूं, बेटा, पांच थप्पड़ मारने तो छठा मारै कोन छोरा। हाँ, सुथरा काम सै। अरे। छोरा मेरे ला भी रांगड़ तोड़ जाए रहा सै। ना, बढ़िया सै। उसका तो शनिवार चल्या जा तो मंगलवार। हाँ। पक्का सै। मार ला रोज सै। एक दो तो रोज प्यावै सै वो। म्हारे लिए तो एक गोलगप्प्यां की लाड़ी घणी सै। मैं तो बेबे गाम उसने तो कोन घालूं, गाम तै फोन आ रहा था, भतीजा हो रहा सै। अर उड़ै तो घणा ही ल्याऊंगा रे। Our new सोचूं हूँ, बेरा कोनी, तू जा तो गई गाम में, अर या घणा नुकसान कर दे कदे। करया कराया सै। हाँ, कर देगी तो रफा दफा, मन्नै दिखै सै भी इसका। ए, इन्नै तो आड़ै मिल गया सब किमे। ए, मन्नै तो इसा भी लागै, म्हारे लिए तो बेबे हूंज बार के टूम फेंक रही है और मेरे विचार में धर आवैगी घरां। तो भूखा घर की सै तो ये करेगी, उसनै तो उनका टोटा दिखेगा। हाँ, इसका डोल दिखै सै मन्नै। हाँ। फिर ज्यां की मारी हुई, मैं तो घर तै ही कोन लिकड़ूं। ठीक सै बेबे सांवतरी। हाँ। मैं तो जा सूं। जल्दी लिकड़या। बेटा, कित चाले? कित ना माँ, खेत में लेके जाऊँ हूँ। तो किमे ले तो लियो यार, किमे चाय पाणी का सामान तो। हो रही है माँ चाय पाणी, थोड़ा काम करेगी, आपे सीधी हो जाएगी। ना बेटा, किमे चाय पाणी, रोटी टुक्का, किमे खाया है कोनी? सवेरे तो खा लिया था माँ, भूख लागेगी तो आके खा लेगी सांझ नै। काम करिए जाके उड़ै। नाड़ नै के मारै है, उड़ै बैठ कोनी सै, दाती दे दिया हाथ के मैं। ठीक सै माँ। हाँ। मैं आपे करवा लूँगा खींच के काम। आगै नै हो ले बे। सुधी बणै है नी बे, आगै नै क्यों हो ले? गई माँ भीतर हम तू। माँ तो गई, पर मेरे तै न्यू बताओ, थम न्यू कहो थे अक खेत में पढ़ लिए, पढ़ूंगी क्यूकर बिना किताब के? तू के मन्नै जमा ए बावली बूच लगा रही है? मतलब? मेरा पढ़ाई में ही दिमाग कोन चालदा। तेरी पढ़ाई खातर तो मेरा दिमाग बहुत काम करण लग गया। या देख, मैं लिया किताब, बुरा ना हो जा कदे माँ लिकड़ आवे। ठीक सै, चाल फटाफट। हाँ। लाग रही है पढ़ाई पे। हाँ, के बात, इतनी जल्दी किस तरह आ गए? हो गया काम खत्म खेत का? मन्नै आज तेरा ही बावली बूच बना दिया। मतलब? बावली, काम तो था ही कोनी किमे खेत में। मखा किसे न किसे बहाने चाल पड़ां, पढ़ लेगी थोड़ी देर। थोड़ी सी बाड़ करके आनी थी, वो मैं कर आया। अच्छा। हाँ। थोड़ा थोड़ा मन्नै भी सिखा दिया करो ना खेत का काम, आगे काम में आओगा। तू पढ़ ले, पढ़ाई बहुत सै तेरे खातर, सीखै ही खेत का काम। मैं तो रह गया अनपढ़, पर कम से कम तू तो पढ़ लेगी। बेरा है, थारी बात है ना, मेरे खातर सुपने सी लागै है कि हाँ, सपना ले रही हूँ, हकीकत सा तो किमे लागता है ना। इब जचगी, हकीकत सै। हाँ, जचगी। पढ़ ले आराम तै। एक बात बताओ मेरे ती। हाँ। माँ ने थम क्यों ना पढ़ण दिए, 10वीं तक ही क्यों पढ़ाए? जबकि थम तो बेटे थे और वो भी इकलौते। माँ ने तो न्यू और सोचना चाहिए था कि पढ़ लिख के किमे बन जाएगा, तो मेरा ही सहारा है, फिर भी ना पढ़ाया। माँ की तो सोच या ही थी, 10 किल्ले हैं, जमींदारा कर लेगा, ठेका पे देंगे तो के बेरा अगला पीसे दे ना दे टेम पे। और वह बात सै, माँ की सोच इसी है, बोला बालक शहर में लिकड़ेगा ना तो वो बिगड़ेगा। अच्छा। हाँ। फिर अगर गलती तै भी माँ ने न्यू बेरा पट गया तो कि मैं भी पढ़ रही हूँ, फिर क्या होगा? वो मैं जाणू और मेरा काम जाणे। ठीक सै, मन्ने बहुत सुन ली माँ की, पर इब तेरे खातर मैं माँ के भी आगे हो सकूँ, क्योंकि मन्ने तेरे पहलड़े हालातां का बेरा पाट रहा है, जो तेरे चाचा ने अर भाइयां ने तेरे गेल कर राखी थी। छोड़ो उन बातां। हाँ। एक बात और बोलूं? बोल। थमने तो बड्डी फिल्मां में काम करना चाहिए, एक्टर बहुत बढ़िया हो। माँ के आगे ऐसी एक्टिंग करो हो, ज्यूकर तो बस मैं तो खुद सोच में पड़ जाऊं हूँ कि यो आदमी किस ढाल बोल ले है न्यू। बोलना पड़े, आदमी ने अपना काम काढण खातर ना के बेरा के करना पड़ जा। या बात तो ठीक हो। अर तू जिस दिन नौकरी लाग गई ना, उस दिन मैं माँ ने सारी सच्चाई आपे बता दूँ। फिर तो माँ भी न्यू सोच लेगी, चल रे, बहू नौकरी तो लाग गई, बहू नौकरी कर लेगी, खेत का मैं आपे करे ल्यूँ हूँ। ठीक। अर कदे देख, औरां की ढाल न्यू करे, नौकरी लागदे न्यू कह मैं तो शहर में रहूंगी, रहवांगे माँ के धोरे। ना, ना। हाँ। न्यू ना करूँ कती भी। और मैं तो शुरू वाले दिन भी माँ तै न्यू ए कही थी कि माँ, न्यू ना सोचे, पढ़ लिख के नौकरी लाग जाएगी तो मन्ने छोड़ देगी। बहुत बहू इसी हो है, पढ़ लिख के नौकरी लाग जा और फिर सासू ने नौकर बना दे हैं। वो काम मैं कदे ना करूँ। ठीक सै, मेरी उम्मीद मत तोड़ दिए बस, पढ़ ले। हाँ। ओहो, ये तो भाई ये टेम्पो आला नू कही थी, म्हारे प्लाट में तार दिए, ये टीन आड़े तार गया, यो और काम बधा दिया। ये दो आदमियां ने बुलाऊंगा, जी भी ओड़े धरी जाएंगे, उल्टे काम करेंगे। काका, ये गड़बड़ होगी। अरे, तू घर आली रजिस्ट्री खाता तो कांड नहीं करया सै? इब उसका इंतकाल उतरया सै, उसकी रजिस्ट्री कोनी होई सै। काका, वा गड़बड़ी ना होई, उस तै मोटी गड़बड़ी होगी। तेरे डोगे मारूंगा पांच चार, नू ही बता दे, साफ साफ बात है। उस दिन काका, मैं प्रिया के गया था ना, मन्नै रिश्तेदारां नै बैठ के दारू पी ली अर पीते पीते घणे नशे हो गए अर मेरे तै मुंह तै बेरा ना के के निकल गया। के लिकड़ गया? घुमा फिरा के बात ना करे, मन्नै साफ साफ बता दे। काका, मन्नै तो सारी बता दी कि प्रिया के 3 किल्ले आवैं थे, वे ले लिए अर घर की रजिस्ट्री म्हारे नाम करवा ली। अर बेरा ना के के पढ़ाई के बारे में सारी चीज मन्नै तो बता दी उसतै। अरे तू चिंता ना करे, तन्नै कीं बताई ना बताई, इब मैं जीऊँ हूँ ना। अरे वा चौधरण इसी सै, मान जाएगी, मेरी उसकी एक बात है। साची काका? अरे साची। पर काका, मन्नै तो डर लाग रहा है बात का। अरे चाचा नू ही 60 साल का हो गया, के इन्हें रंगां में रहा सै। ठीक सै, प्रिया ब्याही थी, मैं नू ही तो कही थी, पढ़ाइयो ना, इन्हें खेत में गाड़ियो। बतला लिया था मुश्किल ही। हाँ, तन्नै क्यां की टेंशन करण की जरूरत कोनी, ठीक सै। और ये जाके ना तहसील में या नाम और करवा दूंगा, चाहे फिर प्रिया टक्कर मार ले, चाहे फिर उसकी माँ टक्कर मार ले, ठीक सै। मेरा तो कालजा हल्का हो गया, मैं तो भाठा सा टिक रहा था। इब तो हल्का हो गया होगा। हो गया हल्का काका। मैं यो रजिस्ट्री वाला काम करवा के आऊँ। करवा दे, और मैं भी आऊँ रोटी खा के ना, ठीक सै? ठीक सै। हैं, वो नई मोटरसाइकिल ले आया था, नई भी ले आइए, मैं भी बैठ लूँगा उस पर। ठीक सै, ले आऊँ। हैं? ठीक सै। और ये टैंट तो पाछै गिरवाऊंगा भाई, पहले रोटी खा के उसमें जां तहसील में। तैयार तो हो ली, पर मैं जाऊं क्यूकर? वे बेरा ना कित गए, अर उन्नै बेरा था मन्नै जाणा है, 9 बजे पहुंचना है। के कहूंगी माँ तै, माँ बाहर बैठी मिलेगी। कोई बात ना प्रिया, कब तक उनके सहारे रहवेगी तू? इब तन्नै खुद नै जवाब देणे पड़ेंगे। चल। हाँ, कित चाली? माँ। धोता बांध के। माँ, वो। के सै वो? काम कर दिया रे सुथरी ढाळ? माँ। सर पर पल्ला गेर। माँ, मन्नै बाहर जाणा है एक काम। बाहर? इसके चज देख ले। हाँ माँ, आज इसने जाणा है। कित जाणा है? माँ, मेरे गेल एक बार इनके घर नै चल, सारी बात बता दूंगा तन्नै उड़ै जाके ना। छोड़ के आवैगा किसे नै? ना माँ। तो? छोड़ के कोनी आंदा, आज इसा काम करूंगा। हैं? तू भी नू कहेगी, आज मेरे बेटे ने मेरा सिर ऊंचा कर दिया। चल बेटा फिर तो। चल माँ। ये ऊपर नै ओढ़ ले। हाँ। इज्जत से मारे। आजा, जल्दी आजा। चल। माँ। राम राम माँ। राम राम जी। राम राम, राम राम। ठीक है माँ? हाँ, ठीक हूँ बेटा, ठीक है। हाँ। माँ, ठीक ठीक कोनी, तेरी बेटी नौकरी लाग गई। के लाग गई? हाँ माँ। के करण ल्याया था अड़ै? वा बात बता मन्नै। हाँ माँ, या बात बताण नै ल्याया था तन्नै। प्रिया पटवारी लाग गई है। हाय, यो के सांग काढ्या सै? माँ, एक बार मेरी बात तो सुण ले। के सुण लूं तेरी? तन्नै नू बेरा है, इसकी माँ नै कितनी मुसीबतां लड़ लड़ के या पढ़ाई थी, अर इसके काका होर नै धोखा करया। अपणे तै तो नू बोले, अक बोले कोई जरूरत कोनी पढ़ाई की, अर माँ तै नू बोले, अक अगले आप पढ़ा लेंगे। यो तो इसका भाई राज उस दिन आया था ना, उस दिन दारू पी के नै मेरे तै सारी बात बता गया। अच्छा बेटा। भाभी। हाँ, के चाहिए था हमने? राम राम जी। राम राम। के काम है काका? ठीक सै बेटी प्रिया? हाँ, या तो ठीक सै। हम काम बोलो, काम के था हमने? काम तो के था, ये मेरी भाभी तै कही थी, भाई घर की रजिस्ट्री म्हारा नाम हो जा और इसने तो म्हारे कां रहणा सै और छोरी नै भी भाई लेणा देणा हम कर देंगे। अच्छा, तेरे लाल तै पूछ, के के कह के आया उस दिन दारू पी के नै हो? थमने के सोची, इनके गेल कोई कोन्या? इब मैं अर मेरी माँ इनके गेल खड़े हाँ। अरे बेटा, इन्नै थोड़ी सूंघ ली होगी। अरे सूंघ्या पाछै नू ही पकड़्या करै। इन्नै के बेरा, बाळक सै यो। ए कुत्ता सा, ज्यादा ना बोल जाइए। तेरा असलियत का बेरा पट गया मन्नै। कितने पाणी में सै तू, इतना धरती में सै, इतना बारणै सै। अर इनका लखा भी ना लिए इबे। चौधरण, चिंता ना करे, म्हारे सेती चालिए, मेरे धोरै रहिए। ए बेटी प्रिया, मन्ने माफ कर दे बेटी, मन्ने इतना ज्ञान कोन था, पढ़ लिख के ना कामयाब भी टाबर होया करें के। बेटी, मन्ने बहुत गलती करी, और पढ़ाई तो आज मन्ने समझ में आ गई। या तो बेटी बंडाई भी कोन बंडै, सबकी में बंड जा है, लेकिन या तो काम आवै बेटा। और आज तक कामयाब होई है ना, मैं बहुत खुश हूँ। और देखो के हो, चले जाओ आड़ै, थूक ना के रे। अरे यो घर है? जूत नहीं हो घर है। एक थापड़ है, दोनों जाओगे। जूत न मका। मार, मार, मार। चल। जी, गलती होगी। हाँ, गलती कोनी, एक काम तो तने सुथरा करे, इसी लायक छोरी म्हारे दे दी तने। भला ए करे ये तो। झूठा सा तू, चल जा। दे दो जी। चल जा ते, सत्यानाशी। ठीक करे बेटा, चिंता ना करे चौधरण, घबरावै ना, सेती सूं, पूरा साथ दूंगी। अरे बेटा, मेरे तै ज्यादा तेरी या माँ सै, मैं मर जाऊं ना बेटा, धोखा ना दे दिए। ना, ना माँ। बेटी, चल। चल माँ। आजा। बेटी, मैं के बेटी के घर में अच्छी लगूंगी? चौधरण, तेरे मेरे में कोई फर्क कोनी, नू ना सोचो, यो घर भी संभालांगे, यो भी अपना ए सै। चलो तामी भी। चल माँ। चलो, आज खुशी का माहौल सै, आ जाओ, नाटो ना, आ जाओ।